जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया व्लॉग में। संगवारी हो, आज तो दिन भर सुबह 4:30 बजे से बारिश होवत हे हमर गांव में। जस्ट अभी थिरकिस हवे, अउ बारिश वाला सीन के मैं हा कोई वीडियो शूट नहीं करे संगवारी हो, काबर कि मैं खुद ही आलसी रहे हाँ, घरेच में रहे हाँ दिन भर के, तेकर सेती। तो चलो व्लॉग में बने रहो, शुरुआत करथन अभी व्लॉग के। अउ आप मन तरफ पानी गिरत कि नहीं गिरत हे, कमेंट में बताना। काबर बताओं का संगवारी हो, हमर घर तरफ ना शायद आज 4 दिन हो गए, 4 दिन हो गए कंटिन्यू बारिश होत हेवे। अउ मैं ह जस्ट अभी रेडी होए हाँ, ऐसे सिंपल से। कैसे दिखत हो कमेंट में बताहा, ठीक है। तो चलो बने रहो व्लॉग में, का का होथे आगे कंटिन्यू देखे बर मिलही, है ना। संगवारी हो, हमर भिंडी मन ना चारे दिन में इतना बड़े बड़े हो गए हे, देख सकत हो, है ना। एक कती बा पूरा भिंडी मन है ना, छोटे छोटे रहिस हे पौधा मन हा, एदे, अब एदे बड़े बड़े हो गए हेवे पूरा सब तरफ के हा। ओ तरफ के भी कुछ कुछ चीज मन हा जाग गे। देखो, एमन ना जस्ट बारिश होइस हे, एक बार बारिश होइस हे, तेकर बाद ना एमन ला हमन हा जगोए रहे हन, मतलब मैं नी जगोए रहे हन, दाई जगोए रहिस हवय। अउ एक कोती देखो चुरचुटिया मन जागे हे दे, मस्त है ना। अउ हमन के धान भी मन हा जाग गे हे, मतलब ना एक हफ्ता बाद एक खेत लगाबो हमन थरहा, ठीक है। बने रहो व्लॉग में, पता चलही। संगवारी हो, का बोलत रहे मैं हा? कल बोलत रहे ना मैं हा कि हमन के ए जो घर के बिही हे तेन बहुत पाकत हे, ऐसे करके बहुत पाकत हे, कीड़ा भी हो गए। बरसात टाइम के बिही में हो जाथे ना कीड़ा। अमरूद बोलथो आप मन शायद ओ कोती बा, अउ कई झन कई कती एरिया में एला जाम भी बोलथे, लेकिन हमन कती हमन बिही कहिथन, हिंदी में अमरूद बोलथे, है ना। दिखाओं का आप मन ला, दिखत होही, ए दे ऊपर में पूरा पक गे ना, एमन हा पक पक के पूरा इधर देख दिखात हव, इतना सारा पूरा ना सब ले फेंके हेवे। ये देखो, ये पासे में पके हेवे, और ये दो बड़े से बिही पक गए, लेकिन ना संगवारी हो, देखो कितना बड़े हे, दिखात हव, ये देखो कितना बड़े हे। मन तो छत में पड़े हे संगवारी हो, बाकी एकर कोई खवैया नहीं है। अभी ठंडी दिन रहतिस ना, तो पूरा लइका मन हमला बोल दे रहतिस कि ये है हमर, मतलब तीन ठो पेड़ हवे, तो ओमा पूरा जानथो ना लइका मन ला। लेकिन अभी बरसात दिन में कोन ही खाही, हम लोग खुद ही अच्छा नहीं लागे, अपन घर में रहते तो खाए नहीं ना आदमी वैसने। काती चढ़े हेवे हमर घर के एक कुकुर हे। ए, चले जा उधर। ए कालू, चले ते उधर। देख ऊपर में चढ़ गई है। आजा आजा। कैसे अजीब टाइप के दिखथे भाई। फिर जाथे छते से मराथे, ओकर डेरा है वही है। ए, रोज के मन के धंधा बुता से। नहीं दिखाओं का तो विचार। आज बाजार है हमर गाँव के, शुक्रवार तो नो है काय? हाँ, हाँ, आज नहीं जा पाएगा, लेकिन चिखला में कौन जाही बाजार? चल जाबो। चिखला में आ जाए तो साथी देखी कल्ला हो जाए। कौन भूरी रेंगे नहीं सके, अउ पूरा साड़ी में छंदोकदार ही। बढ़िया दिखत ना मैं? भूरी ते पर्री दिखत है इसका। चित्री का भी दिखा ना, पर्री दिखा ना। ओई ले खा दई है, पर्री दिखत है। भात ह छिटकथे कहिके। नहीं, पानी है। पानी, अभी तो होगा तो भात रांधा त छिटकथे कहिके कहत दाई। तो मोरो चाय बना है। मोटा पीबो, तीनों। तीनों कोई चाय पीबो, तीन जने। तीन कोई चाय बनाथे भाई। दाई मोर अउ भूरी बा। भूरी होती प्रधानमंत्री बैठे देख ना। अब भूरी ते प्रधानमंत्री है। आज भूरी के सेप्पो निकल गे बाबा, बुखार है भूरी ल ता। ना भूरी? आ तेमाल पंखा तीनों बैठे है बाबा। पूरा पंखा चलाथे। कूलर चलाथे दाई। हाँ, अउ ओ दिन तो ता? हाँ, वो दो कुर्सी निकाले छो, डिजाइन वाला कुर्सी कति कर दे छो? अच्छा, एती रखे हे भाई भात। ठीक है, हमन के कौन बाजार जाथे? ना हो। का? ए, कैंसिल कर दे हे गा। आज बाजार है दही ना। भाटा झन नान देखा। सब्जी लाए बर। हाँ, ले आ। ले आही, काचे नहीं। हाँ, अउ करेला। अउ? कोचई, कोचई ना। कोचई। हाँ, तुरंत लांगबे तो, लेकिन ए मौसम में सड़थे कोचई जल्दी। आज ही रांधबे? बंद कर दे। से गैस का बोलते हैं? गैस चालू करेला? हैं? नहीं। सीखे? ए हे, सीखे, सीखे, सीखे। बंद करे सीखे लागा, चालू करे नहीं सीखे अभी। दे चाल दे। अरे, एक से एक वीआईपी आदमी है आजकल के डेट में। मैं मलिया म पीथा। दे ओमा। का चीज ला? तोर दाई है वो? परवल मा। अच्छा लगथे सुक्खा, मस्त लगथे खेकसा हा। अब बिस्किट वाला है, देख तो। कैसे भूरी? मैं नीचे में पीछे। दे मोला ढारे दे रहा। अब मैं पीथा ढार के। ए दे। आ गई तो मैं कटोरी में मोला बढ़िया लगथे। मैं कटोरी में पीथा मैं। उठ, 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 उठ। पहले एला रफा रफा करथे। बिस्किट ला। ए, मैं थोड़ा ये दिखत हन। है ना? वो तो मैं सुबह ना समोसा निकले के देखे गए रहे हैं। जो कल मैंने भी गरम में गरम जाने, आवाज नहीं ना रही से। वो मैं तो दे से। समोसा। पिघल गया तो मजा नहीं आया। का साग रांधे से वो? कोन हा? वही तो खेकसा रांधे रहिसे। अब बाकी झन? हाँ। खेकसा रांधे रहिसे। रांधे रहिस खेकसा, अउ आलू मैं सुबह कन के ले रहे, तेमा चाट वाट बचे रहिसे। सुखा रांधे रहिथे, जो झोरा नहीं मिठाए वो। ओ, इसका तो एला नहीं मिठाए, इसका तो खाइस ना। हाँ, एला नहीं मिठाए। करिया बाहर इस नहीं मिठाइस कहिके। ता? वो तो हर साल का करथे, एकर साले साल मिठाए नहीं दे। पूरा कैसे कर दे कहिके। चाय पी डारे, अब वो घर जाथन। ऐसे भी जाना हमार था। बिस्कुट चाय पिया के यारी संगवारी। ए, खाए जो रहा था मैं। आ? मैं तो बैठ गया हो। खाए पिए ला था मैं, सब कोई जाना थे, मोर संगवारी मन तो लोग। खाए के मतलब नहीं थे, ताके संगवारी हो। हाँ। घंट मारत घर में रहे रहा। घर में रहिथा, अउ नहीं तो खाए पिए बर मैं हाँ। मोला कुछ खाना रथे ना, तो प्रस्थान करथा, खराक खराक दाई मन घा, नहीं तो भूरी मन घा। दाई अउ भूरी दोनों घर। भूरी हमन के खेत में कब हो जाही? सुन ना, हमन के ओमा कब जाही? ये था, हमन के खेत में थरहा कब लगाही? हैं? अरे जाम गे त थरहा मन हा। अरे देखो आज के पानी के असर, नदिया नरवा देखो काय, सब भर गे, दिन भर के तरिया है, हमर घर के तरिया। डोंगा है डोंगा, ई मन खपला गे रिस काय लागथे मोला। अउ देखो पापा हवय, आए दे इतना झन आदमी हवय। मोर पैसा नहीं रहे। जब ले हमन बैठे ना, तब ले हमन के ब्लॉग बना, पूरा हमन के जीना हराम कर दे। जीना हराम कर दे हे रे मन। हरे खुशबू आत रे कछु कछु के। खुशबू आ नहीं रोका, नाक एकदम का बोलते उसको। पेट भर गई ना। सुना नहीं रे। ए, बुरी। आप कृपया शब्द का उपयोग ना करें। आप ब्लॉग चला, यहाँ पर जटा डोलाते हुए जो हमारे पारा का सबसे बड़े प्रो प्लेयर रज्जू भाई को टक्कर देने वाला है इंसान। कैसे करिया, तोला समझ नहीं आ गई? ए, करिया। आज सब कुछ नहीं, सब काय काय मस्त बने। हाँ, डाटा हवे कनेक्ट हे, तभे फ्री फायर खेलत, नहीं खेलती। मोर में डाटा नहीं हवय। नहीं देवय मन हा मोला संगवारी हो। देख तो, रोज के रोज यहाँ पर मन कीच मन की भीड़ रथे। मोर भाई अउ ओकर गैंग। ये दे, कई झने हवय। अभी ये, एमन दू तीन झन आदमी मन उपस्थित नहीं है। दू तीन चार झन नहीं, चार झन उपस्थित नहीं, बाकी सब झन हवय जगह। मोर भाई गैंग हवय। तो आज के वीडियो यही तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट बताना, अच्छा लगिस तो लाइक सब्सक्राइब कर देना संगवारी हो।